राधा स्वामी, राधा स्वामी दयाल की दया, राधा स्वामी। प्रेमियों, सतगुरु की दया से देख के मौसम बणा सै इब, अर के काल बणा था, अर के रात नै इब सवेरे पहली बरसात बणा जिद था। राम बरसदे में इन्हें सारा सौदा बणा सै। तो सतगुरु करे सै नी, वा ठीक करे सै। क्यों, इसा काम करे बिना कोई आगे नै डिंग कोनी धरे। इन भाइयां नै कई दिन हो गए थे, कन जाणी भाई, हमें थोड़ा सा बणा ल्यां किमे। मखा भाई, टेम कोनी आई सै, जो हुक्म होगा उस दिन हो जाएगा। फिर काल लाडू बचन देने जी दिन नै धरण नै जगह कोनी पाई, कड़े बड़े कड़े करें। तो या भी उनकी मौज थी, जाण पूछे नो बिना तो ये डिंग आगे नै धरे कोनी गए। तो सतगुरु की दया से देख, आज तो अच्छा तो दिन करया, खूब सत्संग का टेम आया। यो सत्संग तो होणा ही था आज। मौज हो सै नी, जिद अपने आप करवा ले सतगुरु, किसे के बस की बात कोनी। तो तड़के 1 तारीख से तड़के आड़ै नीम रखांगे, थाम नै खूब सेवा मिलेगी, तन की भी मिलेगी, मन की भी मिलेगी, धन की भी मिलेगी, जो कुछ करनी चाहवे। तो सब भाइयां का जो सहयोग हो सै नी, ओड़े सारी चीज की जय जयकार हो सै। उन्हें में सतगुरु सै। सतगुरु कोई न्यू सोचो, पहाड़ां में, जंगलां में, मंदिरां में, ओड़े बैठ्या ना, सतगुरु तो थारे अंदर में बैठ्या सै। यो काम करवाओ कौन सै? यो सतगुरु ए तो करवाओ सै। म्हारे तो बिचारी इतना था ए कोनी, कर द्यांगे, कर द्यांगे। क्यों? फिर वो करवाण आला हो सै नी, किमे न किमे आडी लाठी लगाए बिना किमे करे कोनी, करवा ले सै। काल लाडू बचन देना तो इन पर मुश्किल माच गी खूब है। तो सतगुरु करया नी देवो, लाडू भी बचे, सारा काम करया, फिर यो फैसला भी लिया गया। यो किने लुआया? सतगुरु लुआया। देख, हमें तो इस चीज का कदे सोची भी कोनी थी। या तो न्यू थी, मैं मालिक ने कहा था महाराज जी, महाराज जी तो जी चोला छोड़ गए थे, मेरे एक विराग था। किस चीज का था? ताकि भाई मालिक भक्ति करां। भक्ति का हमने बेरा भी कोनी था भाई, किसी हो सै, कुकर हो सै, मान ले तेरी सुन समाध लाग जेगी और यो खेल हो जाएगा। मैं महाराज जी ने कहा, हमें दो तीन भाई गए थे और उन्हें तो भाई आपके टाबरां ने लुआण की वा मांग तो करे सो इंसान कैसे चीज की तो। फिर मन्ने भी न्यू बोले, बोल भाई तन्ने। मखा जी, मन्ने तो मेरा भजन बन जे। या है मैं मांग करी थी, दो तीन बारी पहली भी करी थी। फिर उस दिन महाराज जी न्यू बोले, ले भाई, दो सेब बना के ना मन्ने दीने थे। उन सेब का ए विचार सही हो, कदे न्यू सोचो, मैं महाराज जी ताराचंद जी की टेम तो मैं कोनी बह के गया था, आई तो थी मेरे में वा घड़ी, फिर मैं बह के गया था। फिर सतगुरु कंवर साहब ने या दया करी, मेरे पर इसी दया करी, इसी सब पर करो। कहानी सतगुरु मिलिया तो लेखा निमड़िया। अरे सतगुरु मिल गया तो परवाह किस चीज की? ताराचंद जिया के दर्शन करने हैं तो कंवर साहब में करने पड़ेंगे। कंवर साहब ने तू मानेगा तो सारी चीज ने प्रगट कर लेगा तू। उन्हें में से क्यों दादू, पलटू, नानक, जिसके भी दर्शन करना चाहोगा, वो तो शब्द था। शब्द है वो ईब से, हैं, वे हाजर नाजर तो मिलेगा, कुंजी इन्हें दे गए थे महाराज जी। तो उनके हमें जा अगर दृढ़ निश्चय नहीं करांगे नी, कुछ भी कोनी मना। आप तो जा ना तो किसे पर मण्या और ना आगे मनेगा। सतगुरु बढ़ाए सब बढ़े, बलकर बढ़्या न कोए, बलकर बढ़े ते ना कस बरगे जड़ां मूल ते दिए खोए। तो आज या दया उनकी सै, आज उन्हें का नाम ते नीम रखांगे हमें, हैं, तो उनने पार लगाणी। क्यों, सबका करया तो म्हारा के कोनी करेगा? म्हारा ना राम ओए तो सै, म्हारा राम हाजर नाजर सै। किसे का राम तो परे होगा, म्हारा ना राम तो धोरै रह सै, ना तो परे डिग्या कदे, ना डिगे। क्यों, किसे का डिग्या ए कोनी, जिसने पाया नी, उन तो हरी, जिसने भी पाया उन्हें छिपा लिया। अरे जिन पाया वो हीरा जिसने मिल गया, वो गाळां में उछाल दे, हांडेगा, के हांडेगा बताओ? अरे सतगुरु मिल जाएगा तो बाकी के रह जे सै, उसके सारे काम पूरे हो जे सै। काम कौन करे सै? वो सतगुरु करे सै, अपने आप करे सै। वो करवा ले सै किसे का मैं को, नू ना सोचो इब उन्हें का रूप बण के आओगा, टाबर बण के हो आजे, बुड्ढा बण के हो आजे, स्त्री बण के हो आजे, सब किमे कहा नी, ना हम पुरुष सां ना नारी सां, ना म्हारे कोई कुर्म ना काया, साधो यो जगत किसने रचाया। उस शब्द का तो कोई रूप रेखा ए कोनी, वो तो किसे में भी प्रगट हो के वो काम कर सके सै। वो किन करया? वो सतगुरु करया। तो सबका काम करेगा, तो म्हारा भी, म्हारे पर इतना विश्वास भरोसा सै, म्हारा भी काम हमें करवावांगे। क्यों करवावांगे? म्हारा विश्वास करवाओगा। जिनका भी विश्वास होया, उनका काम पूरा होया सै। देख लो धन्ना भगत की, नू बताऊं, जाके न खेती निपजाए दीनी, नामदेव की छान छपाए दीनी, रविदास की जूती गांठ गया, कबीर साहब की यग पूरी कर दीनी, तो म्हारी के कोनी करेगा? म्हारी या करण ला रह्या, भिन्ने की भिन्ने करण ला रह्या। अर खूब देखण ला रहे सो, किसे का सहारा कोनी, एक सतगुरु का सहारा सै। सतगुरु का ओ सहारा सै, तो सारे म्हारे सै उसमें, उसमें सारे म्हारे सै। यो सतगुरु ही बैठ्या सै और कोई कोनी बैठ्या। यो दिखदा कोनी किसे ने, जिसने दिख्या उसकी कहानी, नेड़े बोवे नेड़े निपजे, कटे काल जम फांसी, मन मेरा हो जा रे नगरिया रे वासी। अरे वो बेपरवाह बना देगा सतगुरु। एक इसी चीज से हमें डरां सां, किस ते? इंसान ते। तू डरे तो सतगुरु ते क्यों नहीं डरे? तू एक एक डिंग धर के ते निरख निरख के धर। मूर्ख, तेरे पर वा पावर सै, मैं वा पावर जगाण आला मिल रह्या सै तने। क्यों? जिसके भी वा पावर थी, उनने जगाई सै। म्हारे में वा पावर सै, सुत्ती पड़ी सै। फिर हमें पल्ला कोनी पकड़दे, हमें तो भाई बंध कुटुंब कबीले का इनका पल्ला पकड़ राख्या सै। ये के कर देंगे? ये कर देंगे खराब माटी। ठीक सै, माँ बाप सै, भाई बंध सै, इनते प्रेम करो तामें। ओ प्रेम करो, थारे मित्र दुश्मन कोई रहवे कोनी, सारे मित्र हो जाएंगे। हर मित्र जिसका बन गया, उसका दुश्मन कौन रहा? तो दुश्मन तो म्हारे अंदर में बैठे सैं, काम, क्रोध, लोभ, मोह, ये अहंकार, ये तो उनका तो पंडा कोन छूटदा। हमें निर्भय होवांगे क्यूकर? निर्भय होना सै तो सतगुरु पर तने भरोसा, विश्वास करना पड़ेगा। फिर देखिए, सतगुरु ही निर्भय कर सके सै, और संसार में इसा सै कोनी तने निर्भय कर देगा। उन पर धन नहीं था, उन पर राम नाम का धन था। उन्हें अगेती खेती उन्हें बोई थी। हमें तो दिन भर, दिन भर बेटे हो जाएंगे, पोते हो जाएंगे, धी हो जाएंगे, जमाई, सारा काम करके पाछे भक्ति करूंगा। अरे पाछे के करेगा? जवाब दे देगा तेरा शरीर। हर पाछे कोई करने योगा नहीं रहेगा तैं। अर ई टेम सै, ई तो म्हारे किसे चीज की लालसा कोनी, लालसा होरे लागी रही सै भाई बंध कुटुंब कबीले की। अरे या तो तू पाल, इनके में प्रेम तै रह, इन तै प्रेम नहीं करेगा तो मालिक तै भक्ति नहीं कर सकता। प्रेम है भक्ति सै, जो भी आए इस संसार में उन्हें प्रेम तो करया था। किसे चीज की ताकत कोन लेके आए हो, ताकत ली थी तो आपके सतगुरु की ताकत ली थी। वा तू कवच पार, वो कवच तने इसा देंगे, कहानी हीरा तो सै, फिर गांठ खोल के परख्या कोनी। वो लाल परख क्यूकर गा, वो सतगुरु बताओगा, इस जरिए या गांठ खोलेगी। एक करके वा गांठ खुल गई नी, फिर तने पता लागेगा। अरे तू तो 9 करोड़ का कहो लाल, लाल तो कोन देख्या, इंसान ए लाल सै। इसका मैं कुछ भी ले ले, इस संसार में कुछ भी खरीद ले, तो इंसान में सब किमे सै। देख लो, बड़े बड़े होए, आज सूरज ने भी काबू कर लिया, चांद ने भी काबू कर लिया, धरती अम्बर कैलाश ने किन करया? इंसान करया। इंसान में वा पावर सै, इसमें पावर सै। इंसान बरगा ना तो कोई चीज सै। नू कहो नी, परमात्मा, परमात्मा भी तेरे अंदर तो सै, तेरे अंदर वास सै। तो पांच तत्व में वो प्रगट होया था। आज तो हमें पूजा करण लाग सो, किसकी करो सो? इंसान की है। वो इंसान नहीं थे, इंसान नहीं थे, इंसान के रूप में आए थे। इंसान के रूप में परमात्मा होगा। परमात्मा ने खोजणा सै तो किते भी ना जाइयो, पहाड़ां जंगलां में, तेरे अंदर में तू मुड़ के देख, तेरे अंदर में वा वस्तु धरी सै, फेर खोजणा पड़ेगा, खोजी लेणा पड़ेगा तन्नै साथ में। साथ में खोजी नहीं लेगा नी तो वा वस्तु मिले नहीं गी, चाहे कितना भी कुछ करे जाइयो। हमें अंधेरे में हाथ मारांगे, किमें दिखेगा? अर तन्नै सतगुरु प्रकाश कर देगा। सतगुरु या चीज दे सै, प्रकाश दिखेगा, दिन लिकड़िया सारी चीज दिखे। अंधेरे में के करांगे? हाथ मारांगे। तो हमें अंधेरे में सां, अंधेरा इंसान का अज्ञान सै, ज्ञान हो जाएगा वो प्रकाश सै, उस प्रकाश में भी चल्या जाएगा। जितना पता लागेगा इंसान, तैं तो वा ताकत लेके आया था, या तो पूंजी सारी लुटाए दीनी। इन पांचां ने, उत्ता ने लूट ली, काम, क्रोध, लोभ, ये तो म्हारे विषय तो लाग रहे सैं। अर ये विषय भी ना मानो, हमें सारे विषयां के में रवां सां। बोलण का विषय म्हारे में, देखण का विषय म्हारे में, अर सुणन का विषय। हमें एक बात इसी सुण ल्यांगे, साबत दिन वाए दिमाग में चक्कर काटे जागी। सतगुरु तन्नै कितनी बात सुणावै सै, वा तेरे जमा चक्कर कोनी काटे। क्यों कोनी काटे? यो मन सै नी, उसके आशिक सै, काल का एजेंट सै। माया अर मन का खेल सै इस संसार के में। ओ खेल खेल रह्या सै अर मन के गैल यो इंसान पड़ रह्या सै। अर मन तन्नै कदे भी आच्छी जगह कोनी ले जे। आच्छी जगह जागा जिद तन्नै सतगुरु मिल जेगा, ओ तन्नै बताओगा इस रस्ते चालिए। देख, सारा और बैठे सैं, तो हमें क्यों बैठे सो सत्संग में? तो हमन सतगुरु मिल्या, तो हमन वो भेद बताया, किसी अच्छे जगह जागा तो अच्छी चीज मिलेगी, और न्याऊ जगह जागा तो तमन इसी मिलेगी। तो हमन या समझ किन दीनी? या सतगुरु दीनी। सतगुरु मिल गया, के ध्यान, के ज्ञान, कुछ भी कोनी। सतगुरु ये सारी चीज सै। सतगुरु मिल गया तो लेखा निमड़ गया। सतगुरु मिल गया, उसते ज्ञान और के होगा? ध्यान और किस चीज का लगाओगा? अरे ध्यान तो यो लगाणा सै, हमें चाल किस ओर रहे सां। तुम बाहर का तो ध्यान लगा के देख, अंदर आला तो जिब लगाओगा नहीं, बाहर का तेरा ध्यान रुकेगा। म्हारा बाहर का ध्यान कोनी रुकदा, हमें दूसरी ओर चालण ला रहे सां। एक एक डिंग धरेगा, इस की तू निरख परख करण लाग जेगा। इस शरीर में के वस्तु सै, जिब तन्नै तेरी पूंजी कट्ठी होण लाग जेगी नी, जिब तन्नै पता लागण लाग जेगा, इंसान तेरे में बहुत पावर सै, अर तू पावर लुटाए बैठ्या सै इन तीन इंद्रियां का बस। देखणे तै, बोलणे तै, सुणने तै, ये इंद्री तन्नै काबू करणी पड़ेगी। ये कौन बताओगा? सतगुरु बताओगा इनकी विधि। विधि बिना तो कोई भी चीज हो, किमें भी कोनी कर सकोगे। क्यों? चाहे आज संसार में आया सै, तो हमें देख लो, कोई हल बाहण सीखेगा तो भी गुरु बनाना पड़ेगा, लत्ते सिमण सीखेगा तो भी गुरु बनाना पड़ेगा। और या तो रूहानी दौलत लेणी सै, नहीं तो सतगुरु बनाना पड़ेगा। वो सतगुरु भी मिल गया नी। सतगुरु क्या है? वो शब्द सै, वो तेरे अंदर में भी सै और तेरे बाहर भी सै। बाहर नू सै, हमें देह बिना तो किसे नै मिल्या कोनी। देहधारी तो आप बताओगा मनै, फिर वो सै तेरे अंदर में, और अंदर में सै वो देहधारी सै। एक सै ये, दूसरा कोनी। इब आप इन्हों सोचा, देह सतगुरु, देह सतगुरु नहीं सै। देह सतगुरु होगा तो कह दिया, ब्यास सै तो ब्यास का ही काम बनेगा, दणोद सै तो दणोद का बनेगा, आगरा सै तो आगरा का बनेगा। वो तो तीन जगह रहा, फिर मालिक के एक जगह सै। वो बीजे सै, वो तो सारी चीज में तमें आप कहण लागे कण कण में सै। यो मालिक काम किसका कोनी करदा, वो किस रूप में आवै सै, देख ल्यो। बेरा नी किस रूप में आया के नै, और किसका काम कर दिन्या। वो कौन आया? वो मालिक ही तो आया। एक दुखी होयोड़ा इंसान सै, और किसे जगह पड़्या सै, उसकी ठाणिया कोए जा गया सै, तो कौन गया? वो मालिक ही गया सै, नहीं तो वो तो मार्या जाओ। परमात्मा आवै सै, नहीं तो हमें उसकी पिछाण दे कोनी। आवै तो सै म्हारे धोरै, क्यों कोनी आंदा? नहीं, म्हारा काम में कोनी बणे रे। माँ बाप तो ठीक सै, पालन पोषण के सीरी थे तेरे, पाल दिया, पोस दिया, पढ़ा दिया, इब कर्म का साथी कोई कोनी। कर्म तो तू जिसा करेगा नी, इसा तन्नै भोगणा पड़ेगा। और यो कर्म करया था इसे तरह का, तो आज तमें अच्छी जगह जन्म मिल्या सै। अच्छा तो हमनै सतगुरु मिल गया, कमी कौन सी रहगी? कमी थोड़ी सी रहगी, हमें तकड़ा विश्वास भी जै कर लिया नी, हमनै अपना भेद पट जे। अपना ही भेद पाड़ना सै, दूसरे का भेद कोनी। हमारे में कमी या सै, हमें दूसरे का भेद पाड़ना चाहवां सां। दूसरे का भेद कुकर पाड़ेगा? पहली आपा पिछाणिए, फेर दूसरे का ढूंढण की करिए ख्याल। इतने तन्नै दूसरे की परख नहीं पड़ सकती। पहली परख करनी सै तो आपकी ए करनी सै। सतगुरु या ए कह सै, अरे इंसान, देश में कांटे बिखरे पड़े सैं, इतने कांटे बिखरे पड़े सैं, ये कोनी बुहारे जा म्हारे पर। फेर म्हारी जुत्ती तो मजबूत पहर ल्या, तेरे तो कांटे कोन लागेंगे। सतगुरु या विधि बतावै सै, जिसमें या विधि आएगी, वो दुख कोनी पावैगा। संसार में कोई किमे कहेगा, कोई किमे कहेगा, क्यों इस मार्ग में चालेगा नी, तो पहले नंबर तो घर के दुश्मन होंगे, दूसरे नंबर परिवार के होंगे। परिवार भी म्हारा इसा सै, क्यों इस रस्ते कोई किसे नै चालण ए कोन दिया। देख लो, मीरा बाई का ले, सहजो बाई का ले, इस रस्ते चाल्या तो कांटे लागे, फेर उन्हें कांट्यां नै, दुख नै दुख मान्या कोनी। कितने भी लाग जाओ, फेर वो परवाह नहीं करया करदा। क्यों कोनी परवाह करदा? उतनी समझ दे दी सतगुरु। देख इंसान, तन्नै आगे यो खड्डा आवैगा, इस खड्डे तै बचने के लिए तन्नै इस जगह बता दी, नहीं थोड़ा सा पड़ना पड़ेगा। क्यों पड़ना पड़ेगा? इसका म्ह तै लिकड़ना बड़ा औखा सै। इसकी लिकड़न की जरिया बतावैगा। दुख यो सै म्हारा, वो कर्म आवैगा। कर्म आवैगा तो तन्नै सतगुरु विधि बता दी, भी यो कर्म आवैगा तेरा आगे। उसके म्ह तू जावैगा, झाड़ झखाड़ में फंसेगा, तो तन्नै या विधि आएगी, तू रोवै कोनी, ऐसे ऐसे करके नै उन कांड्यां नै काढ़ लेगा। क्यों काढ़ लेगा? तन्नै या विधि मिलगी। कर्म करेगा, कर्म प्रधान सै विश्व रच राख्या, जिसा कर्म करया वैसा ही फल चास्या। चाहे कोई भी आया, इस इंसान नै कर्म ही तो करया था। अरे तू भी कर्म कर सकै सै, म्हारै इसी के सै, कर कोनी सकदे। क्यों कोनी कर सकदे? सारी चीज रहे, हाथ रहे, पैर रहे, सारी देह रही, हैं। अरे पढ़े लिखे वो जमाना भी कोनी रह रह्या, तो सारी चीज की मौज सै। फेर कर क्यों कोनी सकदे? ये विषयां के बस में हो रहे सां, मन के बस में हो रहे सां। मन एक इसा सै, दूसरी ओर ले जाण लाग रह्या सै मन। देख ल्यो, जो बड़े बड़े आए, उननै मन नै तो काबू करया था। उन्नै के करया था? इसके गैल पड़े थे, इसकी नरख परख करी थी। यो तन्नै किस ओर ले जे सै? देखो, यो हमनै सत्संग की ओर ले जे सै, अक कुणबा की ओर ले जे सै, अक विषयां की ओर ले जे, यो मन ले जेगा। मन इंद्रियां का गुलाम सै, इननै कहवां सां नी, ओए काम करण लाग रह्या, हमें सतगुरु कहवां सां नी, ओ काम करो। इसका कह्या ना मानो, तू थिर हो जा, टिक जा, रहणी इसी बणा, तेरी रहणी भी बणगी नी, फेर देखिए, कह नी रहणी के मैदान में कहणी आवे जा, कहणी पीसे पीसणा, रहणी बैठी खा, रहणी मजबूत बणा ले। हैं, तू डिगे नहीं गा फेर, रहणी जिसकी मजबूत बणगी, वा नाव पार लागी सै, अर जिसकी रहणी नहीं सै, तो कहणी के होगी? कहे जाओ, रहणी कोई नहीं, कहो तो के सै, थोड़ी बार में ठेकियां में बैठ्या पाओ सै, वा रहणी सै। नहीं, रहणी मजबूत बणा, तू कहणी नै, सहणी नै, सब नै छोड़ दे, रहणी जिसकी मजबूत होगी नी, सारी चीज तेरे काबू में आ जाएगी। एक खाट का पाया खींचोगे, तीन तो सेती आओगे। या रहणी में इसी मजबूती आओगी, तैं है इस रहणी का रखवाला बण जेगा। तेरे में वा पावर सै, तन्नै जिद पता लागण लागेगा, सतगुरु का वचन मानेगा जिद। सतगुरु का वचन मान लिए, चाहे हानि हो तो होण दीजिए। भाई बंध कुटुंब कबीले तै इनते काम कोन चाले, म्हारा सतगुरु ते चालेगा। अर सतगुरु तन्नै लिकड़न का रस्ता बतावैगा, रस्ता इसा बतावैगा, तू इनते प्रेम करे जाइए, तेरा भेद किसे नै दिए ना। इसका मैं ऐसते, ऐसते, ऐसते चाले जाइए, अर तेरा रस्ता या मंजिल है, या म्हारी जिंदगी की मंजिल है। कदे न्यू सोचो, कदे तो बच्चे थे, फेर जुआन होए, आज बुढ़ापे में की अवस्था म्हारी है, या मंजिल ही तो सै। अरे अंदर आली तो कोन देखी, या देख ल्यो, या मंजिल देख ल्योगे नी तो अंदर आली भी देख ल्योगे, अंदर आली दूर कोनी। फेर म्हारा यो ध्यान ख्याल यो दूर सै, म्हारा ख्याल ए और रहो सै, बेरा नी किस चीज में ख्याल रह सै। इंसान का नी विषयन तै जै रह उदासा, परमार्थ की जा मन आशा, धन संतान परीत नहीं जाके। वो जाके कोई साध इसा होगा, उस साध गति में जा सके सै, नहीं मेरा भाई, सारे उरला व्यवहार सै, तीर्थ बरतां में अटक जावांगे, कोई होम यज्ञ में अट जेगा, कोई मूर्ति पूजा में अटक जेगा, आगे नहीं जा सकते। क्यों कोन जा सकते? आगे का जरिया बनाया ही कोनी चालण का। तन्ने चालण का जरिया यो सै, इस संसार में पल्ले तेरे बोच ले, दूसरे के पल्ले हमने नी बोचने, तेरे पल्ले बोच लेगा नी, तेरे बाल नी लागेगी। सतगुरु तन्ने वा ताकत दीनी सै, अर उस ताकत का तू फायदा ठा। यो नाम सै के? अरे नाम तो सारी दुनिया की जान सै, जिसने यो नाम मिल्या था उन्हें डंका बजाया, जिसने मिल्या था उन्हें तो बताया सै। तो हमने उस नाम की थोड़ी बहुत कमाई तो करके देखो। नाम दो अक्षर का नाम थोड़ा ही सै। अरे नाम तो तेरा आगे पाछे तने ओए नाम दिखेगा, कहा नहीं, निरख परख कर ले, तैं तेरी कर ले निरख परख, हमें दूसरिया की करां सां इंसान, तैं वा रूह सै, तू उसे घर तै आई थी, उसे में जाणा सै, सब इसे घर के सां, उस घर के वासी सां। फिर हमने नू तो बेरा कोनी, हमें समंदर में तै आए थे, एक बूंद बन के आए सां। वा बूंद देख ले, किसे चीज में पड़ जेगी, वो उसे का काम बना दिया। वो तो शब्द सै, कह्या करै नी, जिसमें कपूर में केला में पड़ जे तो कपूर बना दे। और जिस इंसान में पड़ जे तो देख ले, संत, औलिया, फकीर बना दे, वो शब्द इसी चीज सै। सांप में पड़ जे, वा एक बूंद सै, जो जहर बना दे। तो इंसान, तेरे में वा पावर सै, तू उनका पल्ला इसा पकड़, हमें पल्ला कोनी पकड़दे, म्हारा विश्वास ढीला सै। जै अगर ढीला नहीं होनी, तो इंसान पांच तत्व का पुतला पूर्ण सै। और कोसी दुनिया में देख ल्यो, इंसान तै न्यारा जब परमात्मा ने, चाहे कोई भी चीज हो, किसे ने काबू किमे होया ही कोनी। इंसान कर सके सै, इंसान में वा पावर सै, तो इंसान पूर्ण सै, पूर्ण में पूर्ण होया करे सै, और पूर्ण तै पूर्ण काढ़ लिया करे सै, पूर्ण में तै पूर्ण लिकड़ जे, तो भी वो पूर्ण ही रहेगा। हमें एक बूंद ले आवांगे सतगुरु पर, तो फिर के हो गया, वो तो पूर्ण ही सै। अरे इंसान, तू उन पर या चीज मांग, या चीज तो मांगदा कोनी, मैं भूखा मर जाऊंगा, और हो जाऊंगा, हारी बीमारी तेरी सारी समेट देंगे, किमे चीज छोड़े कोनी। तैं ओ धनवान सै, वा पूंजी सै तेरे पे, फिर पूंजी खोण ला रह्या सै, एक एक सांस की कदर करे। अरे या कीमत कोनी, जिस किन्ना बेरा सै नी, सांस आखिरी टेम में आओ सै नी, जिद पता लागेगा, नू सोचेगा, भाई, यो तो घंटे का, 2 घंटे का, 4 घंटे का सै। क्यों, उसकी कदर का जिद पता लागे इंसान, यो कुकर बचे, यो कुकर बचे, चाहे इसका किमे भी इलाज करवा दे, किसे किसे डॉक्टरां धोरै जावां सां, ताकि यो बच जे। बचे कड़े था, पूंजी तो लुट ली नी। वा सांस रूपी पूंजी थी नी, वा खत्म हो ली। एक भी सांस बधी कोनी आवे। अर तन्ने ईब सै, ईब तो कदर कोनी है, सारी चीज मिल रही सै, ईब कदर करके नै अर इसका फायदा ठा। जिस तरह पारस दे दी नी एक महात्मा नै, एक भाई नै, नू बोल्या, "जी, मैं गरीब सूं।" बोल्या, "भाई, गरीब क्यों सै, ले पारस ले ले, इसका सोना बना लिए।" सोना भाई गया वो बाजार में तो सोना महंगा हो गया 2 रुपये। नू बोले, "आज तो कोन लेवां भाई, तड़के लेंगे।" तड़के गया तो तड़के 2-4 रुपये और तेज पाया। उत्ते सोच्या, भाई, आज और भी महंगा सै। तो करदे करदे या उम्र सै नी म्हारी इस तरह बीतेगी। आज कर दे, तड़के कर दे, आज कर दे, तड़के कर दे, रो साहूकार आओगा या पूंजी खोस ले जेगा, अर फेर पारस या एक करके ले भी गा नी, फेर हटके कोनी मिलेगी। फेर तरसेगा तू, फेर रोवेगा पीट पीट के सिर, एक करके मन्ने माणस चोळा मिल जे, तो या कमाई मैं भी कर ल्यूं। कमाई कोनी होगी, बेरा नी कोसी जूनी में कतरा जागा। तो वो साहूकार महात्मा आ भी गा नी, वो तो लोवे का तो सोना बनाण कोनी पाया, वा टेम आएगी। बोल्या, "भाई, मन्ने पारस दे मेरी।" बोल्या, "डट जाओ जी, आज मैं सोना बनाया ही कोनी सै।" बोल्या, "क्यों कोनी बनाया?" बोल्या, "महंगा होंदा गया।" अरे इंसान, सोना का के भास है और लोह का के भास है? देख, यो एक इंसान चोळा सै नी, यो एक इसा सोना सै, हीरा सै, पारस सै या, अर या लिकड़ भी गई नी, फेर देख ले कौसी जूनियां में जाइए, तन्नै राम का लेण आळा तो ना बताण आळा कोई भी कोनी मिलेगा, तू भोग भूमि में चल्या जाएगा, भोगेगा। ईब तू कर्म कर सके सै, कर्म में सै परमात्मा का नाम। जो भी आया उन्हें यो कर्म करया था। कर्म करके देखो इंसान, इस कर्म करणा तै के फायदा सै, यो कर्म करांगे तो के फायदा सै। कर्म करेगा नी, उसा ए फायदा ठांदा जाएगा। जिसा खेत में बोगा, इसा ए निपजेगा। ये बोया के सै भाई, देख ल्यो, वो ही निपजेगा। तो हमें बोवां तो गए सां, और फिर न्यू सोचां सै, मेरे हारी बीमारी क्यों हुई? क्योंकि हुई, ये गल्ल का कर्म था तेरे, हैं, कर्म भोगणा पड़ेगा मेरा भाई, ना तो किने और करया और ना करेगा। कर्म तू है करया था, हैं, तन्नै माँ बाप मिले, भाई बंध कुटुंब मिल्या, क्यों मिल्या? बढ़िया। तन्नै इसी जगह जलम हो जांदा, तन्नै खान पान ने कोनी मिलदा। अरे हरियाणा में तन्नै भारत में जलम मिल्या, इसे इसे मुल्क सै तन्नै खान पान ने कोनी। हमारे सारी चीज, सारी ऋतु हैं, फिर भी हमें कंगाल। हमें क्यों कंगाल सां? हमें कंगाल नहीं, हमें धक्का के बण गए। हमें विषयां तै मुंह मोड़दे कोनी, अर इनके गल्ले पड़ रहे सां। अर हमें देख ल्यो भाई, करदे करदे या उम्र जागी बीत, फिर कौन कहेगा कर ले। इंसान करया तो जा तो ईब कर ले। बखत सै, बखत लिकड़े पाछे तन्नै कोई भी कोनी कहेगा। हैं, या टेम मिली सै नी, या बिरथा ना खोवै। तो सतगुरु की दया तै देखो, आज बरगा यो टेम के आणा सै, तड़कै कोनी आवै यो। आज आळा चल्या गया नी, फिर तड़कै तो भाई तड़कै आओगा, 1 तारीख आओ, 31 तारीख कोनी आवै। देख ल्यो, एक एक दिन बीतदा बीतदा म्हारी सारी उम्र बीत जेगी। फिर देखियो धोखा रहेगा, पाछा हमें खाट में जावांगे पड़े, पाणी देणिया भी कोनी रहेगा, तो हमें नफरत करण लाग जाएंगे सारे। अर ईब सै योग्य, तू करण जोगे सै, इसमें कहा नहीं हाथ पैर तेरे नहीं हलणे, तन्नै 20 कोस भी कोन चलणा, तन्नै जबान तै कुछ भी कोनी करणा, सिर पै बोझा कोनी धरणा, तन्नै सतगुरु ए सतगुरु तो बोलणा सै। फिर बोलणा के सै, तन्नै बोलणा भी कोनी, तन्नै विचार बदल ले तेरे, विचार बदल गए नी, कारण ख्याल इसा ए हाल, इसा ए ख्याल हाल आपे होण लाग जेगा। संसार का रंग उतरण लाग जेगा, सतगुरु का रंग चढ़ण लाग जेगा। एक बारी भी उनका रंग चढ़ गया नी, फिर देखिए, वो रंग उतरे कोनी, किसे का उतरया ए कोनी, किसे का उतरया ए कोनी। आज हमें गीत गाए सै, उनका यो ही तो रंग चढ़्या था। तो इंसान यो कर्म करे, तू कर्म कर, बखत सै। और न्यू ना सोचे मेरा ध्यान कोन लागे, मेरे पर होवे कोनी, क्यों कोनी होवे, किन कोनी करया, किन कोनी करया, जो आए थे संसार में उन्हें करया था। फिर न्यू ना सोचो इसमें दुख तकलीफ हो सै, दुख तकलीफ तन्नै विधि बता देगा, तू मानने कोनी गा। मानने का सै, जो नहीं मानदा नहीं हो तो रो, कहा नहीं, काटणा पड़ेगा, कर्म काटणा पड़ेगा तन्नै, चाहे रो के काट ले, चाहे हंस के काट ले, काटणा तन्नै पड़ेगा। फिर विधि भी इसी बता देंगे, फिर तन्नै रोणा कोनी पड़ेगा। क्यों, तन्नै बेरा पट गया, तन्नै यो कर्म करया था। तो इंसान इतनी हंस के काट लेगा, सतगुरु जी तन्नै जुगती देगा। ये तीन चीज हो सै महात्मा में, जुगती, एक त्याग, एक भजन। ये तीनुआं में भी एक भी ढीली पड़गी नी, धड़ंग दनी पड़ जाएगा, तो सतगुरु जुगती तै इस संसार में तन्नै राखेगा, बचाओगा। हैं, हमें न्यू मणांगे नी तो पड़ां भी गे, कुटां भी गे। मणो ए ना, सब के दास बण जाओ। हैं, अर हमें मण गए तो न्यू देख लिए, जो भी आया मण्या सै, वही धड़ंग दनी ही पड़े सै। मणो ना, हैं, हमें सब तै न्यो के चालांगे तो भाई न्यो के या दूब हो सै कहा नी, सारे घास जळ जे सै, दूब देख ले, सूख जे सै, उड़े कोनी हुआ, थोड़ी थोड़ी रहोगी नी, फिर भी सामण आओगा नी, जिद हुआ है दूब, फिर गळण आओगी। यो सामण का महीना और ना समझो, यो सामण का महीना सै। और यो भी लिकड़ गया नी, इंसान के फिर खर्चा के महीने आवेंगे, उनमें किमे करण योग्य कोनी रहो। ईब सामण का महीना आ रह्या सै, क्यों? आच्छी जवानी सै, आच्छा जीवन मिल रह्या सै, कोई रोग बीमारी भी कोनी म्हारे, फेर करण की लालसा राखणी पड़ेगी तन्नै, और कोई काम कोनी करे, तन्नै करणा पड़ेगा। एक बारी तू इस रस्ते चाल पड़्या नी, फेर मुड़ के न तन्नै देखणा कोनी। सतगुरु या विधि बता देगा, मुड़ के कोनी देखा, मुड़ के कोई भी देख्या, उसे की कड़ लागी। यो मार्ग तो इसा सै, कह्या नहीं, सूर्या का मैदान में, सूर्या का मैदान सै, इसमें कोई कायर का काम कोनी। सूरमा हो सकै नी, वो इस रण में जीत सकै सै। देख लो कितने कितने योद्धा सै, चाहे मरो चाहे मारो, बीच ते हटे कोनी। तो यो सै, तेरा पांचों इंद्रियां ने तू काबू कर लेगा नी, सूरमा असली यो सै। यो मन ने काबू करना, मन बहुत बहकाओगा तने, इसी ठोड़ ले जाण की करेगा, लालच देगा, बड़े बड़े लालच आओगे, हैं, लालच ने फिर तने पता लाग जाएगा यो लालच सै। इस लालच ने त्याग, हैं, और तू सतगुरु कानी लाग, तेरे सारे लालच भी, वो धन मिल जाएगा तने, जिसने वो आज गीत गावां सैं उनने यो धन मिल्या था, वो तन्ने मिल जाएगा। किसने कोनी मिल्या? हैं, जो इस रस्ते कानी चाले नी, कानी यो रस आवा तो यो रस नहीं भावा। एक बारी भी यो रस आ गया तने, फिर यो रस भाव कोनी, फीका लागण लाग जाएगा। संसार फीका सै, और वो संसार का रस इसा कोनी, वो इतना मीठा सै, जिसने भी यो रस पिया, वो अमर हो गए। वो जुगा जुगा जुए सै, वो ना तो मरे, आदि अनादि जुगादि, कदे भी कोनी मरे। क्यों कोनी मरे? उन्हें यो रस का पान करया था। इस रस का पान कोई भी कर ल्यो, मरे नहीं गा। मरे तो या देह सै, सब ने मरना पड़्या, जन्म लिया सो खत्म होगा। सब ने बेरा चोला छोड़ना पड़ेगा, फिर मूर्ति चली जागी, कीर्ति अमर रहेगी। कानी जीव, ईश्वर, कीर्ति, ये तीनों चीज अमर सै। तैं कदे भी ना तो गल मर्या ना जल्या, तने सतगुरु विधि इसी बताओगा। देख गलड़ा जलम, तैं गल देख, ओए जलम कोनी तेरा थिर था, अगला भी तने दीख जेगा, ओ भी थिर कोनी, तो यू थिर कुकर हो गया? जिद इस संसार ते मुंह मुड़ेगा, नी मुड़े कोनी, चाहे कोई भी किमें कहे जाइयो। सतगुरु मोड़न की तने जुगती देगा और उस लैन कानी चालेगा, जित तने आप में आपका पता लागेगा, दूसरे का कोनी बेरा पड़ना। कानी आपका बेरा पड़ लिया तो सारे का बेरा पड़ जाएगा। मन जीत्या तो जुग जीत्या। मन ने ही काबू करना सै, मन गले लड़ाई करनी सै, सारी जिंदगी की लड़ाई सै, एक दिन की लड़ाई कोनी। कोई न्यू सोचदा हो, माड़ा सा भी इसती टेम मिल जाएगा, जिदे धड़ैंग दनी गेर देगा। किसने कोनी गेड़्या? यो तो बहुत पतला सै, सारी चीज तै पानी कितना पतला सै, धुम्मा तै भी पतला यो मन सै। इसका कोई रूप रेखा कोनी, और चीज की तो रूप रेखा तो सै। यो एक दूसरा राम सै, कहा नी, चार राम सै। एक राम दशरथ घर डोले, दूसरा राम घट घट में बोले, तीसरे राम का सकल पसारा, चौथा राम त्रिगुण ते न्यारा। संतों का राम इन तीनों गुणां ते परे सै, रजोगुण, तमोगुण, सतोगुण। इन ते परे का राम जो इसमें सारयां में समाया होया सै, उसती प्रगट करना, वो तेरे अंदर सै। हाँ, आत्मा भी तेरे अंदर सै, परमात्मा भी तेरे अंदर सै, फिर मिलान क्यों कोनी? इनने कोई मिलानिया मिल्या कोनी। जिसने मिलानिया मिल गया तो आप शरीर में तो मिला सै। सुर शब्द का योग यो ए सै, जिसकी आत्मा का और परमात्मा का मिलान हो गया नी, वो तो अजर अमर अविनाशी सै। अर हमें इसे घर में आए थे, इसे में आंधे चले गए, पता है कोनी इस घर में के सै। अरे के के सै, इस घर में सारा सौदा सै। जिस तरह सारा सौदा इस जमीन में उपजे सै, इसे तरह या एक छोटी पृथ्वी सै, यो शरीर है, इसका में सब किमे सै, सब किमे सै, या पृथ्वी सै। इस रूप कानी तू चालेगा, जित तने पता लागेगा, या एक छोटी पृथ्वी सै। तू वो ब्रह्मांड सै, इसका में वो रतन भरया सै, फिर रतन भरया सै, चाहे कहे किमें जाओ, जब इतने तई अपनी आख्या तो नहीं देखेगा नी, इतने जचेगी कुकर? जचे कोनी। कहा नी, मानूं ना सतगुरु की बैना, देखूं नी अपनी नैना। सतगुरु की नैन या बैन भी जिदे मानेगा, आपकी आख्या तो देख लेगा। कोई भी आ संसार में, उन्हें देख्या है तो सै, देख्या सै, मुड़ गए। अरे हमें देखदे कोनी, हमें देखां संसार ने, हमें देखां हां औगणां नै, औगण ना देखियो किसे के, चाहे 99 गुण हो, एक औगण गुण तो पाओगा उसमें। वो गुण देखोगे नी, थारे में औगुण आ जाएगा। हमें देखां सां दूसरे के औगण। अरे औगण देखदे देखदे औगण गरे बण गए। हमें इसे कर्म करदे करदे कितने एक दिन भोगेगा? अरे तू कितने एक दिन भोगेगा? यो था सजन कसाई, सजन कसाई देख कितना पापी था, कितना पापी था। एक दिन ऋषि मिले उसती, न्यू बोल्या, रै सजना, वो तो ज्ञान होणा हो सै नी, जिस टेम पर ठोकर लागै न, जिद पता लागै सै। तो न्यू बोल्या, जी मन्नै भी नाम दे दे। अर बोल्या, तन्नै नाम तो दे द्यांगे सजना, तू कर्म के करै सै? बोल्या, एक काम कर ले। बोल्या, तू यो कर्म करे जाइए बेशक तै, मैं तन्नै एक नेम द्यूं सूं, वो पुगा देगा कोनी। बोल्या, के? बोल्या, तू दिन छिपे पाछै हलाल ना करिए। बोल्या, यो पुगा द्यूंगा। देख ले, साबत दिन करते है तू किमे, दिन छिप जे, एक तो बासी मीट ना राखिए, अर यो काम करे जाइए, तेरा कोई बात कोनी, यो भी मैं तेरा ओट लीन्या। तो नेम देव सै नी, वा कोई टेम भी आवै सै परीक्षा की घड़ी की। जिस टेम पर एक दिन मेहमान बण के आ गया राजा के, बोल्या, भाई जाओ सजना पर 2 किलो मीट ल्याओ। हाँ, कि और गए, गए तो भाई सजना, निन्ने तो दिन छिपण दे, और निन्ने तो वो मेहमान नै जाण दे। बोल्या, भाई 2 किलो मीट दे। उन देख्या तो दिन तो छिप गया और मीट सै कोनी। तो बोल्या, भाई देख ले। बोल्या, भाई मीट तो मैं द्यूं कोनी। बोल्या, देणा पड़ेगा, तड़कै नै तेरी दुकान उठवा द्यूंगा। हैं कि उसती सोच्या, भाई यो तो राजा का मेहमान सै, यो भी ठीक कोनी आवै। तो लेके न छुरा अर बकरे कानी चाल्या, जाणू इसका पिंडा काट के न अर यो दे दे। हैं, अर तेरा भी मीट भी बासी कोनी रहेगा अर इसका काम भी बण जाएगा। हैं कि वो चाल्या नी, जिद वो बकरा बोलै सै, बकरा बोल्या या ना बोल्या कि किराई उसकी आत्मा बोली। न्यू बोल्या, रै सजना, के करै सै? अपणी तो बोला सिर धड़ की बाजी सै, यो नया बैर किसा बिसावै सै आज? बोल्या, हैं के? यो पिंडा का दर्द है, तू मेरा पिंडा काटेगा अर यो साबत रात का के सहन होगा? अपणी तेरी तो सिर धड़ की बाजी सै, कदे मैं तेरा गला काट्या था, तू काट, सीधी मार मेरे छुरी, न्यू ना यो काम नहीं उठेगा। तो उसकी आत्मा बोलो चाहे बकरा बोलो, या तो एक कहण का उदाहरण सै, हैं, उसे टेम उन छुरी फेंक दी नी, जा भाई। बोल्या, तू तो, बोल्या, तड़कै नै पाड़ेगा, मैं इब्बे पाड़ दीनी, हमें कराए कोनी। बोल्या, अरे दिया कोनी। बोल्या, भाई कोन देंदा। बोल्या, तड़कै नै उठा द्यां। तड़कै नै के, चाहे इब उठा दे, जा। तो उठाण उठाण ना के था, उन तो आपकी सारी उठाए दीनी। तो जिद कह्या नी, टिक्या रहो, टिक्या रहो, मत हो डामाडोल, टिके की तो कोडी होगी। आ टिके की कोडी नहीं, डिगे की कोडी ए कोनी। जब वो डिग जांदा तो कोडी ही कोन थी। आ टिके के देख लाखों मोल। आज भी सजने का नाम लिया जा सै, वो मरिया के? देखो, हैं, वो क्यों कहा नी, गुरु वचन पर डट गए, कट गए फन 84 के। गुरु वचन को त्यागे, दुख पावे पातक लागे। अरे तू तो शेष महेश ये भी नहीं, इसकी गुरु की माया न तो ये भी नहीं परख सके। हैं, इसी गुरु की माया सै, गुरु ए बचा सकै सै, नहीं बचे नहीं सकदा। यो नारद मुनि था नी, नारद मुनि नै न्यू बोले, तू गुरु धारण कर ले। बोल्या, मैं के गुरु धारण कर लूँ, मैं ब्रह्मा का बेटा रहा, सारी चीज का मन्नै ज्ञान रहा। बोल्या, किमे ज्ञान कोनी, तू गुरु धारण कर ले। बोल्या, तो मैं किसनै मनाऊं? बोल्या, तू बखत का कालू पीरा, तो जा उस पै। तो वो गया, सवेरे 4 बजे की बात है, उस टेम पै कालू पीरा के करै था, झीमर था, अर मच्छी काढ़ के ल्याया था, मच्छी काढ़ के ल्याया था। उसने सोच्या, ओहो, गुरु तो मिल्या, फेर ये पर लागी नी, गुरु मिल्या पर कहानी, गुरु पै ना लगाइए, पै लगाओगा 84 लागू हो जाएगी। हाँ, के गुरु धाण पहलड़े दिन तो गया था, दूसरे दिन मिलण गया था, तो देख्या तो पाट दी, यो तो पापी सै, मच्छी पकड़ के ल्या सै, our new कोनी बेरा, वो तो दूध प्या के नै उल्टी छोड़ के आया करदा। देख, हैं कि जिद गया तो गुरु धारण कर लीन्या, अर फेर आपका पिता धोरै गया, जिद न्यू बोल्या, भाई तेरे तो 84 लागू होगी। बोल्या, के बात है? तू तेरे गुरु पर शंका कर लीनी। बोल्या, हैं कि शंका कर लीनी, या तो लागगी 84। बोल्या, कौन काटेगा? बोल्या, या तो भाई तेरा गुरु ही काट सके, मैं तो कोनी काट सकदा। ब्रह्मा का पुत्र था तो भी बोल्या, मैं काट नहीं सकदा, या 84 काटे तो तेरा गुरु काटे। जाके नै गुरु के पारे पड़्या, दाता मन्नै माफ करो, मेरे पर चाहे कुछ भी हो, मेरे पर गलती होगी। मन्नै न्यू सोच्या आप मच्छी ल्याए थे अर मन्नै न्यू कोनी बेरा था। मन्नै सोच्या गुरु तो मिल्या, फेर पर मतलब पर लागगी, पर लाग दे 84 लागू होगी। तो जिदे कहा, गुरु पर पै ना लगाइए, इब न्यू कह दे फेर कर द्यांगे तो पै लागगी। गुरु कहो वो काम कर दे, गुरु कंधे साथ वो कर दे, कुछ भी हो, गुरु का वचन मान लीजिए, हानि हो तो होने दीजिए, चाहे सारा कुछ भी हो, वो वचन मान लेगा। वचन मानना का ही भक्ति है। कोई न्यू सोचो मैं किमें कर दूंगा तो कुछ भी कोनी, वो वचन मान के देखो भक्ति सै। कहा नहीं, गुरु का वचन है तो भक्ति सै। हमें गुरु का वचन नहीं मानते, विश्वास नहीं करते, तो हमें ढीले सां। गुरु का वचन मान के देखियो। तो फेर पारे पड़्या, न्यू बोल्या, जी मेरे पर तो मेरा पिता कहता 84 लागू होगी। बोल्या, एक काम करिए, तेरे पिता नै न्यू कहिए, मन्नै कोसी कोसी जूनियां में जाणा पड़ेगा, कोसी कोसी जूनियां में जाणा पड़ेगा, तू उस पर मंडवाए लिए, फेर वो तेरा पिता मांड देगा, तू उसके ऊपर को लिट जाइए, लिट जाइए, परले पासे टिप जाइए, गुड़दा, गुड़दा, गुड़दा। बोल्या, फेर की 84 कट जाएगी, तू सारी जूनी भोग दीनी। हैं कि वो ही काम करया। बोल्या, पिताजी, 84 तो मेरे पर लागू होगी, 84 तो मन्नै बेरा है लागू होगी, फेर कोसी कोसी जूनियां में जाणा पड़ेगा, आप मांड के दिखाओ मन्नै। हैं कि उन मांड के दिखाई ब्रह्मा नै। बोल्या, इन इन जूनियां में जाणा पड़ेगा, वो तो गुरु का बतायोड़ा था। हैं कि लिट गया, लिटदा लिटदा सारी के ऊपर को टप गया। न्यू बोल्या, रे, या विधि किन बताई? या बताई सतगुरु, यो काम करे सै। देख ले, छन में 84 काट दी उसकी। Our new जूनियां में जाणा पड़े रे। हैं, तो जिदे कहा नी, गुरु पर हमें ज्ञान लेवां हां नी, हमने और किमें ना देखियो, उनका कुछ भी ना देखियो, तो हमें उन पर विश्वास कर लियो रे, यो सै किसा। हैं, तो हमें विश्वास करके देखियो, तो हमें वो काम करके देखियो, फेर सतगुरु का पता लागेगा, सतगुरु सै के। अरे सतगुरु शब्द सै, सतगुरु देह कोनी, सतगुरु तो सारी दुनिया की जान सै। अरे सबका काम करया तो म्हारा कुकर कोनी करेगा, जिदे कहवां सतगुरु मिलिया तो लेखा निमड़िया। अरे जिसनै सतगुरु मिल गया, उसकी परवाह किसी, वो किसकी परवाह करेगा? किसकी परवाह? परवाह हमारे इतणे सै, भय सै भव सागर के में सां, भय सै तो भव सागर में सां, और तैरना तो तू उनकी लड़ पकड़ ले, उन पर इसा विश्वास कर ले, फेर तन्नै पता लागेगा सतगुरु के चीज सै, के ना सै। अरे सतगुरु तो शब्द है, वो शब्द तेरे में भी सै, वो जागृत कर देंगे। कौन करेगा? वो तो चस्योड़ा दीपक होगा नी, उसके धोरे जाओगा तो चाहत देंगे, बुझोड़े के धोरे जाओगे तो के चाहत देगा? तो कहा नी, बंध्या को बंध्या मिले, छूटे कौन उपा, सेवा कर निर्बंध की तन्नै पल में ले छुटा। तो सतगुरु वा चीज सै, तमनै पल में छुटा लेगा, तन्नै दुख तकलीफ की चीज होणे कोन दे। हाँ भाई, माँ बाप जिस तरह टाबर छुरिया ले ले सै, चक्कू ले ले है, तो माँ बाप देख आपके टाबर नै कोई लेण दे सै? उन्नै पता सै तेरा शिष्य सै जो इस तरह चाले तो ताड़ माड़ करके नै वा चीज छुटवावेंगे और अपना रास्ता पकड़वावेंगे। जित तन्नै पता लागेगा, हमें ताड़ माड़ तो ओटणा कोन चाहवां। हमें न्यू सोचां, म्हारे ते प्रेम, म्हारे प्रेम ताड़ माड़े बरग्या प्रेम किमें सै कोनी। जिस तरह एक बेटा था अर उसकी माँ थी, घरां बहू थी। एक दिन न्यू बोली, ए, मैं तो जाऊँ सूं ओड़ै गाम, अर छोरे नै तू रोटी दे आइए। बोल्या, दे द्यूंगी भाई। है कि उसकी माँ तो खूब घी घाल्या करदी ऊपर को, इतना सारा टिंडी का। है कि वा बहू के करया, जिस टेम पे रोटी दीनी, वा पापड़ी उकास के नै मैं पोए दीन्या होगी। वो बोल्या, भाई, माँ तो माँ ए हो सै भाई, माँ बरगी के चीज सै, क्यूँ उतनी सुक्की रोटी दिखे? घी दे के देख्या, वा नू बोली, नपूता, तळै तै माड़ी सी उखाड़ के तो देख। हाँ, के देखे सै तो रे, बोल्या, या बहू भी भाई माँ बरगी हो सै रे, कोनी कम कोनी होंदी। क्यूँ वा तळो को दे दे है, तो सतगुरु सै नी तळो को दे दे है नी, वा दीखदा कोनी, हमने इसा दे दे सै, निर्भय बना देगा, मालो माल कर देगा, अर तेरे में कमी कोन छोड़े। सतगुरु वा चीज दे देगा। हैं, हमारी माँ भी सतगुरु सै, पिता भी सतगुरु सै, देवी देवते सारे सतगुरु वर्गा किमे चीज सै कोनी, सब किमे सतगुरु में तै लिकड़िया सै। तो मेरे भाई दे 2-4 मिनट बुलाया तो सतगुरु बुलाया, आपां नै बोलण बालण का बेरा कोनी, तो सतगुरु की दया तै देखो खूब अच्छा सत्संग हो गया, खूब भंडारा लाग गया जी। देखो हाँ, यो तो मिनटां में रंग पलट दे सै, हैं, पलट दिया नी, देख ले, हैं, खूब सत्संग हो गया, ना तो हमनै आज आसमाने लगाणे पड़ते, हैं, क्यों यो काम सतगुरु कर दे, तो सतगुरु के शरण से तो अपना काम क्यों खराब होगा? तो अपना काम अच्छा ही अच्छा होंदा जागा। तो सतगुरु की दया तै तड़के नीम रखांगे, उन्हें की दया तै। अर काम अपना काम किस नै करना है, सतगुरु नै करना सै। हाँ, चाहे अमरीका जा रहे हो, म्हारे तो धोरै सै। अमरीका जा रहे होंगे किसे के, म्हारे तो जाए कोनी रहे। हैं, म्हारे तो धोरै रहे सै। माना को करे, म्हारा काम देख लियो, आज किसा करया, किन करया, तो सतगुरु तो करया। हैं, या सीख किन दीनी? सतगुरु दीनी। हैं, महाराज जी तो चोळा छोड़ गए थे, मैं तो महाराज जी के शरण पड़्या था, या भीख मांगी थी, या भीख कोई भी मांग के दे लियो, मालो माल कर देंगे। वो मालो माल कर दे ना, उनमें वा पावर सै। हमें नू ना सोचो, हमें किमे कोनी ल्यावांगे उन पर, मालो माल कर देंगे। फिर विश्वास करना पड़ेगा। ये आधी ब्याधि बहुत आऊंगी, फिर इनकी बर्दाश्त करनी पड़ेगी, मजबूती ल्याणी पड़ेगी। कहा नी, बांध कंवर क्यों डरता है, देख खुदा फिर क्या करता है। अरे बोल्या, मैं तेरे पास में सूं, विश्वास में सूं, मैं तेरे धोरै सूं, तू दूर ना समझे, दूर ना समझे, तू देखिए मेरा खेल, मैं वो करके दिखाऊंगा। ना तो किने करया और ना कोई कर सके, इंसान के कर सके सै, सतगुरु कर देगा। हाँ, सब का करया तो म्हारा क्यों नहीं, हमें तो अड़के करवावांगे भाई, म्हारा तो हाजर नाजर सै, हाजर नाजर सै, हैं, दूर कोनी। तो जिद करके काम करवाना तो सतगुरु पर करवाओ, भाई बंध कुटुंब कबीला के कर देंगे, हैं, इन पर का काम ना तो किने करया, ना कोई करेगा। तो सतगुरु की दया तै दिन प्रसाद नहीं लिया, प्रसाद जरूर लियो, चाहे हट हट के भी लियो, थारा ए काम सै, थारा ए धाम सै, हैं। सतगुरु की दया तै खूब मालिक इसी मौज करेगा थारे पे, गद गद कर देगा। देखियो, सबने करया सै गद गद, हैं, तो हमने क्यों कोनी करेगा? तो सतगुरु की दया तै देख, खूब सत्संग हो गया सबको। राधा। आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अमीर रस पीजे। आरती आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अमीर रस पीजे। जित कर चंदन, इत कर माला, आन चढ़ाऊं स्वामी दीन दयाला। जित कर चंदन, इत कर माला, आन चढ़ाऊं स्वामी दीन दयाला। की जोत जगे दिन राती, आरती आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अनीरस पीजे, आरती आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अनीरस पीजे। सहस कमल दल घंटा बाजे, बंक नाद धुन शंख सुणीजे। सहस कमल दल घंटा बाजे, बंक नाद धुन शंख सुणीजे। ओंकार धुन त्रिकुट साजे, सोन शिखर अक्षर धुन गाजे। आरती आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अनीरस पीजे। आरती आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अनीरस पीजे। भंवर गुफा ढींग सोहंग वासा, सतलोक सतनाम निवासा। भंवर गुफा ढींग सोहंग वासा, सतलोक सतनाम निवासा। दास आपकी आरती गावे, चरण कमल में वास पावे। दास आपकी आरती गावे, चरण कमल में वास पावे। आरती आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अनीरस पीजे। आरती आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अनीरस पीजे। आरती आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अनीरस पीजे। दया करो मेरे साइयां, देओ प्रेम की दाख। दुख सुख कुछ भावै नहीं, छूटे सब उत्पात। राधा स्वामी, राधा स्वामी, राधा स्वामी। हाँ, तड़कै 9 बजे से नीम रखांगे सतगुरु की दया तै। जिस बहन भाई को प्रसाद लेना हो तो लाइन में बैठ लेके प्रसाद। कोई भी झुंड बना के ना खड़े हो, लाइन में ही प्रसाद लियो। राधा स्वामी। लाइन बना के पहले बेबे और ले लो, लाइन बना के।